राहु केतु को शांत करने के लिए बाबा भैरवनाथ के 108 नाम जपने से घर में सुख शांति रिद्धि सिद्धि हमेशा बरकत बनी रहती है। ओम ईं भैरवाय नमः। ओम ईं भूतनाथाय नमः। ओम ईं भूतात्मने नमः। ओम ईं भूभावनाय नमः। ओम ईं क्षेत्रज्ञाय नमः। ओम ईं क्षेत्रपालाय नमः। ओम ईं क्षेत्रदाये नमः। ओम ईं क्षत्रियाय नमः। ओम ईं विराजे नमः। ओम ईं शमशानवासिने नमः। ओम ईं मासाशिने नमः। ओम ईं खपुराराशिने नमः। ओम ईं सम्रांतकृते नमः। ओम ईं रक्तपाये नमः। ओम ईं पानपाये नमः। ओम ईं सिद्धाये नमः। ओम ईं सिद्धिदाये नमः। ओम ईं सिद्धिसेविताये नमः। ओम ईं कंकालाय नमः। ओम ईं कालशमनाय नमः। ओम ईं कलाकाष्ठातन्वे नमः। ओम ईं कवये नमः। ओम ईं त्रिनेत्राय नमः। ओम ईं बहुनेत्राय नमः। ओम ईं पिंगललोचनाय नमः। ओम ईं शूलपाणाय नमः। ओम ईं खड़गपाणाय नमः। ओम ईं धूम्रलोचनाय नमः। ओम ईं अभिर्वे नमः। ओम ईं भैरवीनाथाय नमः। ओम ईं भूतपाय नमः। ओम ईं योगिनीपतये नमः। ओम ईं धन्धाय नमः। ओम ईं अगनहारिणे नमः। ओम ईं धन्वते नमः। ओम ईं प्रतिभागवते नमः। ओम ईं नागहाराय नमः। ओम ईं नागकेशाय नमः। ओम ईं व्योमकेशाय नमः। ओम ईं कपालभृते नमः। ओम ईं कालाय नमः। ओम ईं कपालमालिने नमः। ओम ईं कमनीयाय नमः। ओम ईं कलानिधये नमः। ओम ईं त्रिलोचनाय नमः। ओम ईं ज्वलनेत्राय नमः। ओम ईं त्रिशिखिने नमः। ओम ईं त्रिलोकभृते नमः। ओम ईं तीव्रतनयाय नमः। ओम ईं डिम्बाय नमः। ओम ईं शांताय नमः। ओम ईं शांतजनप्रियाय नमः। ओम ईं बटुकाय नमः। ओम ईं बटुवेश्याय नमः। ओम ईं खट्वांगवरधारकाय नमः। ओम ईं भूताध्यक्षे नमः। ओम ईं पशुपते नमः। ओम ईं भिक्षुकाय नमः। ओम ईं परिचारकाय नमः। ओम ईं धूताय नमः। ओम ईं दिगंबराय नमः। ओम ईं शौर्ये नमः। ओम ईं हरिणाय नमः। ओम ईं पांडुलोचनाय नमः। ओम ईं प्रशांताय नमः। ओम ईं शांतिदाय नमः। ओम ईं शुद्धाय नमः। ओम ईं शंकरप्रिय बांधवाय नमः। ओम ईं अष्टमूर्ते नमः। ओम ईं निधिशाय नमः। ओम ईं ज्ञानचक्षुषे नमः। ओम ईं तपोमयाय नमः। ओम ईं अष्टाधाराय नमः। ओम ईं जडाधाराय नमः। ओम ईं सर्पयुक्ताय नमः। ओम ईं चिकित्साय नमः। ओम ईं भूतराय नमः। ओम ईं भूतराधीशाय नमः। ओम ईं भूपतये नमः। ओम ईं भूतधरात्मजाय नमः। ओम ईं कपालधारिणे नमः। ओम ईं मुंडने नमः। ओम ईं नागयज्ञोपवीतवते नमः। ओम ईं जमृणाय नमः। ओम ईं मोहनाय नमः। ओम ईं स्तंभिने नमः। ओम ईं मारणाय नमः। ओम ईं शोकणाय नमः। ओम ईं शुद्ध नीलांजन प्रथिदेहाय नमः। ओम ईं मुंडविभूषणाय नमः। ओम ईं बलिभुजे नमः। ओम ईं बलिभुन्नाथाय नमः। ओम ईं बालाय नमः। ओम ईं बालपराक्रमाय नमः। ओम ईं सर्वापत्तारणाय नमः। ओम ईं दुर्गाय नमः। ओम ईं दुष्टभूतनिषेविताय नमः। ओम ईं कामिने नमः। ओम ईं कलानिधये नमः। ओम ईं कांताय नमः। ओम ईं कामिनी वस्त्रवशिने नमः। ओम ईं जगद्रक्षाकराय नमः। ओम ईं अनंताय नमः। ओम ईं मायामंत्रोषधिमयाय नमः। ओम ईं सर्वसिद्धिप्रदाय नमः। ओम ईं वैद्याय नमः। ओम ईं प्रविष्णवे नमः। ओम ईं विष्णवे नमः।